राम राम सारे भाण भाइयां नै, काकी ताइयां नै, धी जमाइयां नै, यारी सुनाइयां नै, सारयां नै राम राम। ठीक ठाक सो के कमारे सो? गर्मी पड़ै है भयंकर जमा कसूती। जेठ तो ले उतर गया, साड़ लाग जागा आज, साझला दिन सै, पुणवासी होगी। तो मशीन ला रखी सै, मखा कपड़े धो ल्यां। बाहर बाहर का तो कर दिया था तड़के बखते, अर फेर यो भीतर छाया छाया करे जाइयो, मन करे फेर सारा दिन चल नी जा। बारण लिकड़ना कोनी हो इसमें तो, तो अपना करी जावां न्यूए। चाली जा सहज सहज। ये धो ही गए थे, फिर हो तो गई थी दोपहरी, सुखाए जब तो। फिर साथे मशीन घल रही थी, एक सूट लागी थी छोटा बड्डा करण, वो आंदे कोनी, पतला था गर्मी का वो। तो आज एक लाडो के कमेंट का जवाब दे द्यां। काल भी आया उसका, तो के करूं बेटा, बात करण लाग जाऊं ना, जब एक कमेंट पर वीडियो पूरी बन जा सै, बोलण लाग गया पाछे डटूं ना मैं तो, जुटी रहूं। तो उस लाडो का कमेंट था कि भाई सुसरा सै आंटी, और बहुत गलत सलत बोली जा है, दो भाण सां हम, दोनों भाणां नै मुंह उठा के किमे हो कह दे है, बोल्या जा नहीं किमे भी, अर के करां दुखी कर रहा है। तो बेटा, हो जा है एकाधा निरभाग, वो दूसरा दूसरा नै गाल नहीं देवै, वो खुद भी इतनी गाल खा सै, जो निकम्मा आदमी हो सै वो। आत्मा दुख पावै है बालक की भी, तो इतना हो जा सै के भी वो बोल के दे जा गाल, बालक अपने मन मन में दे जा, तो गाल तो बराबर ही खावै है। वो अपने मन में खुश हो जा आदमी कि भाई मन्नै न्यू कह दी, मन्नै न्यू सुना दिया। अर इसा इसा बेशरम फिर खुद नै बताया भी बहुत बढ़िया, अगर अपना आपे ही बताई जाया करे है, मैं काम वाले आदमी हूँ, मैं पंचायती आदमी हूँ, मैं व्यवहारी आदमी हूँ, और होंदा नहीं वो एक पीसा का भी। तो बेटा, के जवाब देऊँ इस बात पै लाडो मैं, अर के बताऊँ? देवर जेठ हो तो उसतै न्यारा हो ज्या, पैंडा छूट ज्या। इब वो सुसरा हूँ हो गया, भुगतना पड़ेगा बेटा, जिसा भी सै। हर रिश्ता निभाणा पड़े है लाडो। के करां, यो अपना समाज इसा हो सै, इसमें शर्म सब तै बड्डी चीज अड़ ज्या सै अपना आगे। अक भी लोग के कहेंगे, लोग के सोचेंगे, न्यू करके ना। और सासू सुसरे तो भाई चीज ऐसी हो भाई, ऊत हो, सूधे हो, बेटे बहू नहीं ओटेंगे, नहीं संभालेंगे तो और कौन संभालेगा? उन्होंने संभालने पड़ेंगे भाई। बेटे बहू ऊत हो तो बड्डा नै माँ बाप नै भुगतने पड़े हैं भाई, माँ बाप ऊत हो तो भी बेटे बहू नै भुगतने पड़े हैं। ये तो दोनों लोट नहीं काम चाल है बेटा। तो कुछ नहीं बिगाड़दा बेटा वो किसी का। मिले वो कहा करें, अगर इसा सुथरा मुंह में हागूंगी, अक बेबे मेरे मुंह में के हागेगी, अपने मुंह के बस वे खो सै खो ले। तो बेटा वो बिगाड़ तो किम्मे नहीं सकदा। बस वो न्यू मान ले कि भाई अपना ही मुंह के बस वे खो सै, वो गलत सलत बोल की ना। बालकां नै ऊपरा तली के कर लेगा। इसा आदमी न्यू डटया करे, श्यामी बुलवा की ना, और फिर डट जाएगा। इतना नहीं बोलदी सो ना, इतना डटे भी कोनी। कै दिन शर्म रहेगी सुसराली भी। जब सुसरा ए बड्डा आदमी नहीं रखेगा, तो बालक कै दिन रखेंगे? इसे इसे जो बेशरम हो सै ना, न्यू मुंह उठा के किमे बोलणी है, वो बेटा बहुआं के गेल देवर भाभी की ढाल रहा कर, न्यू लड़या कर। सुसरा बहू वाला नाता कोनी रखणा आंदा उननै। अक ना इसा हो सै सुसरा बहू का तो नाता कि भाई सासू बहू भी लड़े हैं, सुसरा आ गया तो एकदम जणू चिड़िया में डला बगा दिया, न्यू चुप हो जाया कर हैं। और इसे इसे बेशरम इसे हो बेटा, अक वो बहुआं गेल न्यू लड़या कर, जणू देवर भाभी लड़े हैं। क्यों, कितनी समाई होवेगी, कितना क डटेगा आदमी, कितना क सुनेगा? कति सिर के ऊपर ताई पानी जा लेगा तो हाथ पां तो आखिरी नै मारने पड़े फिर। बहू नै भी ओटण की भी अति हो है, कोई बात उठ्या करे और कोई ना भी उठ्या करे है। तो बेटा, कोई इलाज नहीं इस नंगड़ आदमी का तो। जब वो के सुसरा कहण लाण लायक सै, सासू बहुआं की तो देश में होंदी आई तू मैं, अर सुसरा होया करे, वो बीच में सुलझाण का होया करे है। अर जब बड़ा सुसराए लाग रहा है एंड बेंड बोलण, तो वो के आदमी होया? मैं तो उसनै आदमी नहीं समझदी। सुसरा का काम बालकां के बीच में बोलणा अर कुछ कहणा तो दूर की बात सै, खड़्या होण का भी नहीं बणदा। अक भई आड़ै बालक बैठे सैं तो मैं चार डंग परै बैठूं, न्यू होया करै, आदमी बाहर बैठ्या करै हैं, लुगाई भीतर रह्या करै हैं। अर वो न्यू छाती पै खड़्या रह सै अर किमे किमे बोली जा तो वो कोई मर्द मर्द कोनी बेटा। फिर तम उसकी औलाद कहागी तो तमनै तो भुगतना पड़ेगा मेरी लाडो, दोनों बाहणां नै, और कोई चारा नहीं उसका। हाँ, जड़ै ताईं समाई हो, अपणी समाई कर ले, अर जड़ै ताईं नहीं हो, फिर जड़ै अति हो जा है, उड़ै बेटा बोलणा भी पड़ जाए एकाधा। घणा चुप रहणा भी ठीक नहीं होंदा, अर घणा बोलणा भी ठीक नहीं होंदा। ढंग ढंग का ही सौदा ठीक होया करै है। तो एक आधी नहीं सुणा दोगे, इतना वो डटै भी कोनी गा। इसे भी आदमी हो हैं। तो बेटा, अपणा टेम देख के ना काट ले टेम अपणा लाडो। के बणा, आजकल के सुसरे धमकी देण लाग ज्या हैं, मैं न्यू कर दूंगा, मैं न्यू कर दूंगा। बालक किमे ना कहणा मानै अर ना किमे हो तो, और तो के हो सै ले, जमीन जमीन हो सै नाम तो अपणा, उसकी धमकी देण लाग ज्या, मैं बेच दूंगा, मैं गौशाला में करा दूंगा, मैं न्यू कर दूंगा। यो टेम आ रहा है लाडो आजकल। तो इस मारे भी घणे बालक सैं जो न्यू कोनी बोल सकै। बुरा तो लागै है, बहुत घणा लागै है, लेकिन बोल्या कोनी जांदा। तो बेटा ज्यूकर भी अपणा अक टेम कुण सा बढ़िया, जुण सा बीत जा वो ही बढ़िया। तो ज्यूकर भी अपणा बीतै सै टेम उस बड़ बिता लो मेरी लाडो। कदे न कदे के बेरा सुधर भी जा, ना सुधरेगा तो सारी उम्र तो रहण तो रह्या। भगवान धोरै भी जागा के बन के बा। तो इतना और भुगत ल्यो और सुण ल्यो, और के बतावां बेटा, इसा ए सौदा हो रहा है। के हो गया गळा में? एक लाडो का कमेंट था कि आंटी, 7 साल हो गए ब्याह नै अर बालक कोनी होंदे, अर सासू दुखी राखै है। तो भाई सब दुखी सैं, कोई नहीं सुखी। तो या बात 16 आने सही कही बेटा तन्नै, अक सुखी ना कोई। किसे का क्याहें का, किसे के क्याहें का दुख लाग्या पावैगा, किमे न किमे, किमे न किमे। तो औलाद नहीं होणा तो बेटा खुद का हाथ में थोड़ी सै। जरूरी नहीं होंदा बालक ना हो तो न्यू कहण लाग जाए, इसकै बालक ना होंदे। के बेरा आदमी में कमी हो, आदमी ताईं ना होंदे हो, तो जरूरी ना होंदा कि वो लुगाई में कमी है, बालक नहीं हो तो आदमी में भी हो सकै है बेटा। अर इस कारण तो सासू नै गलत, भाई, दुख देणा, अच्छा नहीं लागणा, तो बहुत महा गलत सै। या किसके बस की बात सै? अर कुण नहीं चाहंदा माँ बणना? औलाद का सुख कुण नहीं चाहवैगी लुगाई? सबका जी करै। तो दुख तो भगवान नै भतेरा दे राख्या है। अक भाई माँ बणन का सुख नहीं दिया, अर ऊपर तै भाई सासू भी दुख दे है, तो गलत बात सै बेटा उसकी बहुत। हो सै एक आधी रूढ़िवादी सोच की लुगाई कर दे सै गड़बड़ किमे किमे, कोनी डट्या जांदा उन तै। तो या अपणे बस की बात नहीं होंदी बेटा, या तो भगवान के बस की बात सै। इसमें किसे ती गलत सलत बोलणा भी गलत सै, कुछ दुख सुख देणा भी गलत सै। हरेक माँ बणना चाहवैगी माँ, कोई नहीं चाहवैगी भाई मैं ना जामूं बालक अर मैं एकली रहूं ना। इस चीज बिना तो अधूरी हो सै लुगाई। अर इब्बे कुण सी बूढ़ी होगी बेटा, 7 साल तो होए सैं, 15-15 साल में देखे हैं बालक होंदे, तो हो जाएंगे बेटा, घणा टेम कोनी होया सै। न्यू कहा करें, सांस जितना आस, तो इब्बे तो काफी उम्र पड़ी है बेटा, बालक भी होंगे, सारे काम होंगे। मिल्या रह, बरात कोनी आई, बोले बरात भी आवैगी, डट जा, तेरे लाडुआं नै भी खा के जाएगी, तेरी छोरी नै भी लेके जाएगी, तू लखांदा रह जाएगा। तो बेटा बालक भी होंगे अर वो तेरा दम भी लेवेंगे अर पाल भी, सारे काम करेगी लाडो। फेर न्यू भी कहेगी, खा लिया खून तमनै तो मेरा, छका दी जमाए, बसणा कोनी देंदे। शुरू शुरू में तो बाण पड़दी सी पड़ै सै बालकां की बेटा, रात नै नींद आवै अर बालक जागै, मुश्किल हो जाए। फिर उठणा पड़े, न्यू हो जा, अच्छे राशि होए भी, रात दिन में धंधा करो, सांझ के रात ने फिर भाई सोण का टेम हो, रात ने फिर या औलाद पड़न दे ना। ट्रैक्टर आ गया, मैं बोलदा सुणेगा के बेरा ना। इसे काम धाम में छिड़ गए। अक फुर्सत ए कोनी वॉइस ओवर करण की, ना वीडियो बनाण की, ना किम्मे करण की भी। थोड़ा मशीन के साथ साथ ये दो बर के तो कपड़े हो गए थे, वो तो मन्ने अड़े गेर लिए थे। मखा ले साहिल आओगा ना, वो सुखा देगा। साहिल फिर नीचे आया ही कोनी, मखा ऊपर ले जाएगा, न्यू करे थे। और फिर अड़े मशीन धरी थी, मखा ल्यायो सूट भी कर लियूं, पजामा सा बनाया था, प्लाजो बोलते हो सब। तो मखा ये हलवे हलवे से बाल लागी जाए, इनमें कि ये भीड़े पांचे इसे पहरण लाग गए, ऊपर न समावा, तो फिर इनमें बाल ही कोनी लाग, बाल ना लागदे बेचैनी बन जा, गर्मी लागण लाग जा। ऊपर ये बेल्ट घणी हो, चुन्नट घणी हो जा, और नीचे तू। तो ये ऐसे कर दिए। फिर अपने पाछे कपड़े सुखाए थे। फिर बोल गी मशीन, फिर चली गई उसने फिर देख की बाट साहिल की, इतना टेम हो गया 12:45 का। मखा अभी कोनी आओ, फिर तो सुक्को भी ना गेर द्यूं, मखा इब तो चस है कसूत डाल। तो डाठा मार की जमा सही करड़ा पैक हो की दाऊं, और जब गई फिर यो फोल्डिंग सा घाल लिया था अड़े पलंग सा के मैं इन पर हैंगरां पर के मैं कूलर पर और के मैं पड़काला पर न्यू सारे के मैं किता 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 करके ना और गेर दिए सारे न्यू ओड़ सोड़, सूख भी गए तावले। कड़े वार लाग गई थी। आगे बरसा भुंडे डाल, घाम घाम ते भी कोनी सद्दी। तावले सूख गए थे, एक बर के धोए ना, इतना वो दो बर के रह रहे थे, दो बर के ये पड़े थे, तो इतने ये सूख लिए थे। फिर इन उठा ल्याई थे, फिर अपना दूसरे सुखा दिए थे। तो न्यू नीचे ही काम चल गया। ऊपर तो मखा फिर आम कोनी गए, 15 दिन हो गए थे। पलड़िया ना धोया ना, 15 दिन के, 10 दिन तो हो ही गए होंगे, कई दिन हो गए मतलब। ऊपर जो रह रहे थे ना, चादर चूदर बड़े बड़े रह रहे थे, वो सारे ऊपर ही पड़े रहे। कई दिन पाछे आए फिर वह, तो मखा ले आज नीचे ही गेर लिया, कोनी रसाई आंदी मखा न्यू तो। तो घाम पड़ा था कसूता, सुखा के न भीतर आई ना, न्यू कुछ भी नहीं दिखा, इसा अंधेरा माच गया। और लट्टू चसे, बाथरूम में भी चसे था, और इसमें लॉबी में भी चसे था, दोनों जगह चसे था, और फिर भी नहीं दिखा, इतना तेज चमकदा घाम था। काल तो किमे था भी कसूता, बादल बुदल भी कोनी करदा मखा। और किमे देखी जा बरसा बरसी की तो, और बरसण का तो मेरे ख्याल में टेम आए गया होगा। और धान लागण लाग रहे इसी भुंडी गर्मी में, और पाणी डटा ना एक सेकंड भी। तड़के भर के आवां सां, सांझ के अपना टोपा को पावन, उसमें सांझ के भर के आवां सां, तड़के टोपा को पावन। मखा जेठ का महीना सै, पावे ही कोनी पाणी, जेठ में तो न्यू कहा कर, जेठ के भरे बला जेठ में ही सूख जा। तो या ही बना है, कोनी पावे। फिर चौदस थी, जोत लाण चली गई, और उड़ा ले जानी भूल गई फोन न तो, और भंडारा ला रख्या था, हवन हवन कर रख्या था। अरे चावल दिखाऊं थी, अर ये दिखाऊं थी बेड बाड, अक ये पड़े से नहीं बने, चादर रिवाड़ खिंडा दिया था घी साहिल ने। अर नरिये कीड़ी कीड़ी होगी, पर इस पे यो गेरया, अर यो गाबा गेर रख्या था ठाके। और बीच में होगी चुप, बात सुनने लगी थी। और फिर या क्लिप सै आया पाछे की जोत ला की, वो दिखा देखो खीर चढ़ा दी थी। और चावल दिखा दिए थे, भंडारे के थे वह। और फिर मखा ल्या 2 मिनट बात और कर लिया। फिर वो भीतर भी पंखा चल और बाहर भी वो लोबी वाला भी चल, इनकी गड़गड़ गड़गड़ इसी सुनी गई। मखा ना वॉइस ओवर करनी पड़ेगी, कोनी बात बना। तो इब कपड़े बदलूंगी और फिर सब्जी बनाऊंगी और रोटी बनाऊंगी और फिर खेत में पहुँचाऊंगी। ये इतने सारे काम करके और जब फिर सांझ का झोटा लाण का टेम लागेगा। और गर्मी में बुरा हाल हो रहा है, ये बताई, पसीना नहीं सूखता मुँह का, जमा भी न्यू टपक टपक पड़न लाग रहा है। और नहांदी ए गई थी और फिर भी बाहर लिकड़दी ए पसीना आणा शुरू हो लिया। ऐसा करड़ा काम हो रहा है। तो भाई काम कर ल्यां। सारयां नै राम राम। वीडियो किसी लागे, पसंद आवे, चैनल नै सब्सक्राइब कर लियो, वीडियो नै लाइक कर दियो, मन्नै कमेंट कर दियो। और भाई सारे जण्यां नै फिर तै राम राम। तो ये काम कर ल्यां अपना।